ए जी तनी हने आई ना। अच्छा भोजपुरी के बोल समझेला पहले हाथ उठा सच्चे मन से बता। हाय देखा हमार चाची लोग हाँ हमको भी आवा तो बच्ची गावा तो कहा तरी ए जी जब गौना करा के लिए अपना अंगना में जब तुलसी के जल देनी हो जब तुलसी माई के जल चढ़ौली हो तो कहली ए जी तनी सुनी ना तो चाचा कातर का हो कहते रउआ के घोरे में सब चीज के पेड़ बाटे लेकिन रउआ एगो गलती नु को देली है। कहली हमरा से कौन गलती हो गइल बा। कहा तनी रउआ सब चीज के पेड़ लगा देली लेकिन एगो नीम के पेड़ नहीं खे लगेली। ए हल्लाबाजी नहीं थी। कहा तनी एगो नीम का पेड़ नहीं खे लगौली रउआ काहे से जाना तनी नीम के पेड़ में माई के बसेरा होला। आ कहा तरी कैसे कि अमवाला गवाला पिया हो ए जी सुनी ना अरे सुनतानी जी कि अमवाला गवाला पिया हो और महुआ रे लागा और काहे ना लगावला पिया हो और निमिया के गाछिया। ई रहला पहला के जमाने के लेकिन आजकल के कावा मालूम बा एक गाय लेकिन का मालूम का बा आजकल के भाव साली लोग के कि आइल बाड़ू माई के दर्शन तू करे। आजकल के भाव ई बा अरे काहे के लगलू है सजे तरिल बनी मंदिर के गेट पे जा और वीडियो बना के डालब नेट पे जा। पेट्रोल कितना महंगा हो गइल बा 100 रुपया के पार पेट्रोल बा। ससुरा साइकिल 4000 के आवत 5 रुपया के हवा भरावा कम से कम नहीं तो 1 महीना चलावा लेकिन पेट्रोल भरावा खातिर 100 रुपया चाहिए। लेकिन का दिक्कत बा के दिल बनी मंदिर के गेट पे जा और वीडियो बना के डालब नेट पे जा और बुलेट पे जा बुलेट पे जा ले चली घुमावे बुलेट पे जा। चचा तोहार लोग के समय में माई के भक्ति देखल जात रहे लेकिन आज के समय में बुलेट से चली ना एकदम पूरा फुल मेकअप के लिए मेला देखे लेकिन भाव पहले चच्चा वाला रहे ठीक बा। काहे से कि पुरान चीज ना कतनो पुरान हो जाए वो हमेशा नए रहे। ये बुलेट पे जीजा खाली यही साल चली अगला साल सुनाई न दे के नहीं गइल बा लेकिन अमवा लगोला ये अगर हमनी के ना रहल जाए ना तब वो चली निमिया के डांड तब वो चली हमनी के ना रहल जाए। सही बात बा काहे से माई के पचरा बाटे आई कहा तरी चाची पहले वाली अबही वाली तो झाड़ के अबही वाली तो झाड़ के जींस मतलब अबही वाली झाड़ के जींस लगा के लकमे का लिपस्टिक मेला न दिखी है। कहा तरी और अमवाला गवाला पिया और महुआ रे लगावला त काहे ना लगावला पिया और निनिया के गछिया। लेकिन ताली बजी बजा तबे आनंद है ठीक बा कि अमवाला गवाला पिया महुआ रे लगावला अमवाला गवाला पिया महुआ रे लगावला काहे ना लगावला चाचा लोग तोहरे जमाने के बाद बतने हाथ उठा अपनी अपनी जगह से। इधर से चाची लोग भी झगड़ा करबू तो खूब हाथ उठा उठा के कर ले ऐसे ऐसे कर करके पूरा पूरा हाथ सीधे सीधे। अच्छा माई के मानेला माई के माने लो पूरा ताली बजा इधर से अमवाला
ई अंटीना भिड़ गइल बा माई से काहे से हम छेलवानी मनोज तिवारी को उ कबो डायरी लेके ना गावेलन उनकर आप गायकी सुनब जा त बिना डायरी के 4 घंटा गई 5 घंटा गई ऐसे डायरी ना देखिए का कहता अरे चढ़ते न रहत रमाई के सेवकवा सिंगार करेला चढ़ते न रहत रमाई के सेवकवा सिंगार करेला देख माई के ई बघवा सिंगार करेला देख माई के ई बघवा सिंगार करेला चढ़ते न रहत रमाई के सेवकवा सिंगार करेला चढ़ते न रहत रमाई के ई सेवकवा सिंगार करेला सिंगार करेला देख माई के ई सेवकवा सिंगार करेला देख माई के सेवकवा सिंगार करेला निमिये हो घरवा माई के निमिये दुआरवा निमिये हो घरवा माई के निमिये दुआरवा निमिये पर मैया रानी डाललिया सनवा लेकिन हर जो नया जमाना के बाद उहे वाला भाव का नया वाला भाव का बा आप लोग वाला के आइल बड़ो माई के दर्शन तू करे अरे काहे के लगल है साजे सवारे तदिल बन मंदिर के गेट पे जा आजकल इंस्टाग्राम में बड़ा क्रेज बा भैया हमिंग ना इंस्टाग्राम के इतना क्रेज बा कि आजकल कुछ लड़का पढ़ाई लिखाई छोड़ के खाली रीले बनावत रह अब वही में तनी मनी जब कमाई हो जाता बाप माँ बाप भी कहता रन कि हमारा बेटा कमाता हीरो बन गई बा ठीक बा आजकल रील के बड़ी क्रेज बा अच्छा यहाँ पे रील के बनावेला क्यों नहीं आप बनाते हैं सभी लोग बनावेला सब लेकिन डर के मारे मधु भैया बाबू भी बगल में खड़ा हुई है कहीं के बेटा तो के हम पढ़े भेजले रानी तू रील बनावे हां कि आइल बड़ू माई के दर्शन तू कर अरे काहे के लगलू है साजे सवार तदिल बन मंदिर के गेट पे जा और वीडियो बना के डालम नेट पे जा अरे बुलेट पे जा बुलेट पे जा बुलेट पे जा बुलेट पे जा ले चल घुमावे बुलेट पे जा बुलेट पे जा ले चल घुमावे बुलेट पे जा आई बड़वाई के दर्शन तू करे काहे के लगलू है साजे तुम्हारे आई बड़वाई के दर्शन तू करे काहे के लगलू है साजे तुम्हारे दिल बन
चॉकलेट दू पाकिट हम घर ही ले आए दे हो मानब ना हम चॉकलेट पे दे जा चॉकलेट चाट के पलट पे दे जा का तरी देखिए जीजा हमरा के फुसलाई ना हमरा के चाउमीन चाहिए ना चॉकलेट चाहिए। अब का कहल जाओ जब से चाइनीज सामान आ गई बा मार्केट में तब से लिट्टी चोखा ब्रेड पकौड़ा पकौड़ी का एकदम कीमतें खत्म हो गई बा। जेने देखा उन्हें मोमोज बा तो फिर बर्गर बा पिज्जा बा चाउमीन बा अपन देसी सामान तनी कम होखत लेकिन ये हमनी में गलती बा कि हमने चाइना का चीज पसंद करत जानी हम का हमनी के खाटी बनी जा। हमरे हिंदुस्तान में इतना बढ़िया बढ़िया व्यंजन बाटे इतना बढ़िया बढ़िया कल्चर बाटे कि कौना देश में नहीं है। एगो अपना देश खातिर जोरदार ताली। सही बात है बोली भारत माता की। अच्छा ये बताओ आर्मी लवर कौन कौन है? इधर से बड़े ज्यादा लोग हैं इधर से चला ज्यादा मेहरारू लवर के बा भाई देश का सेवा ना करवा तो मेहरारू का सेवा करा। मेहरारू की सेवा भी भाई कोई गलत बात नहीं इसमें बुरा मानने वाली बात नहीं है भैया। कोई लड़की अपना घर परिवार छोड़ के आती है आपके परिवार में आप उससे प्यार नहीं करिएगा सेवा मतलब गोड़ दबावल नहीं सम्मान उनका ख्याल करना उनको सम्मान देना यही सम्मान होता है। बोले सच्चे दरबार की के मनब ना हम चॉकलेट पे जा और चाउमीन चाट के पलट पे जा अरे बुलेट पे जीजा बुलेट पे जीजा बुलेट पे जीजा बुलेट पे जीजा ये पिया हो सोना कैसे कर दिया दिल्ली सहारा से लई दिल्ली सहारा से लई दिल्ली सहारा कि तो हंसे कहले तो हंसे हो रिया बतिया लाली भूले सोना कैसी करी और कहा तरी सरधा पूरा दीदी हमके सगरो पंडाल में घुमा दे सरधा पूरा दीदी हमके सगरो पंडाल में घुमा दे हमके मथवा पंडाल में घुमा दे हमके मथवा पंडाल हो नहीं मन भूत बतिया सुना कराइब तो है माई दर्शन जाना तानी सुना साली जी लगन तोहर माई से लगन अरे सुनी न जीजा कहल का जीजा लाइव चुनरिया हाय ललका जीजा। बोली सच्चे दरबार की। अच्छा जिनको अच्छा लग रहा है अपने लिए ताली बजा लें थोड़ा सा। और बुलेट पे जीजा बुलेट पे जीजा बुलेट पे जीजा